ये चैनल के देखइया जम्मो दर्शक मन ला दिल से मैं हा जय जोहार बोलत हूँ। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन देखत हो अपन यूट्यूब चैनल जेकर नाम है सीजी नरेश। और संगवारी हो, 3 जनवरी के अवैया फिल्म है ससुराल। तो संगवारी हो, ससुराल फिल्म अवैया है और हमर साथ में है अभी आप मन के अपन छॉलीवुड स्टार करण खान। तो संगवारी हो, आज हमन बात करबो ससुराल फिल्म के बारे में और गोठ बात करबो करण जी से। तो सर, आप मन के बहुत बहुत स्वागत है हमारे चैनल में। सर, आप मन के अवैया फिल्म के बारे में बताओ सर। बहुत बहुत धन्यवाद, आपके चैनल ला बहुत सारा शुभकामनाएं। मैं हमेशा सब झन ला बोलता हूँ कि यार, चैनल के नाम हो तो सीजी नरेश जैसा हो, काबर के अपन आप में यूनिक नाम है। और ये चैनल के देखइया जम्मो दर्शक मन ला दिल से मैं हा जय जोहार बोलत हूँ। अवैया नवा साल में सन 2020 जैसने शुरू होही, त एंटरटेनमेंट के खजाना लेके हमन आत हन। 3 जनवरी के फिल्म के नाम है ससुराल। त ससुराल आवत है, और सब झन ला ससुराल देखना है। जाना है ससुराल। हाँ, बिल्कुल जाना है। जेकर बिहाव हो गए है, ओहू मन ला जाना है, और जेकर बिहाव हो गए, ओमन तो जाबेच करही। बिल्कुल। लेकिन जेकर बिहाव नहीं होए है, ओमन ला भी जाके देखना और समझना है कि ससुराल का होथे, कौन से चिड़िया के नाम है ससुराल। जी। सर, आप मन छॉलीवुड में बहुत अकन फिल्म करे हो, तो बाकी फिल्म ला देखते हुए अभी ये फिल्म आप मन करे, कैसे अनुभव रहिस? मैं हा जितना फिल्म करता हूँ नरेश भाई, मैं पूरा प्रयास करता हूँ कि अलग-अलग स्क्रिप्ट कर सकूँ, जेमे मोर कलाकार ला भी संतुष्टि मिले, मोर भीतर के कलाकार ला, और मोर दर्शक मन भी कुछ नवा देख सके। त मैं हा दावा करत हूँ, हर आदमी अपन फिल्म बर बोलथे कि मोर फिल्म हट के है, वैसे है, वैसे है। जी, जी। मैं हा बिल्कुल ऑफिशियली आप मन के चैनल के माध्यम से ये दावा करत हूँ कि ये वाकई में ये फिल्म बहुत ही एंटरटेनमेंट के साथ में दर्शक मन ला भरपूर मजा देने वाला है। काबर के फिल्म में एक्शन है, इमोशन है, ट्रेजेडी है, गाना है, फाइट है, सब कुछ है। जी। यूथ ला जेन चीज पसंद आथे, जेन परिवार ला जेन चीज पसंद आथे, वो सारा मसाला ससुराल में देखे ला मिली। ससुराल अपन आप में एक पिक्चरे रहिथे हमेशा से। जी। जेकर बिहाव हो गए, ओमन जानथे कि ससुराल एक पिक्चर रहिथे, त वो पिक्चर ला हमन सिनेमा में देखबो। जी। सर, एमा के एक गाना बढ़िया वायरल चलत हे, टिकटॉक में भी बहुत चलत हे, और आप मन के एक टिकटॉक में आईडी हवय, तो ओमा हमन देखत रहिथन नवा नवा कलाकार मन ह ओमा आप मन के वीडियो ला के साथ में डुएट करत रहिथे, तो वो टिकटॉक में आप मन आए हो, ओमा भी आप मन के क्रेज है, तो एकर बारे में कुछ बताओ। टिकटॉक में करण खान सीजी फिल्म स्टार के नाम से मोर आईडी हवय। और अभी अभी टिकटॉक ला ज्वाइन करे हों, काबर के नया जमाना है, नए जमाना के जितना नवा नवा मंच आथे, सब ला ज्वाइन करना जरूरी रहिथे। टिकटॉक में एखर ससुराल के भी एक पेज बने हे और टिकटॉक में एखर गाना मन के भारी धूम चलत हे। साथे साथ निर्माता मन एक प्रतियोगिता भी रखे हे एमे कि जेन ये फिल्म के गाना में टिकटॉक बनाही, जेला ज़्यादा लाइक मिलही, जेला ज़्यादा व्यूज़ मिलही, ओमन ला ससुराल 2 में, सब झन ला नहीं, लेकिन टॉप 10 ला ससुराल 2 में काम करे के मौका मिलही। तो ये एखर से का होवत हे कि जतका कलाकार मन हे, जेन मन मंच के तलाश करत रहिथे और टिकटॉक जैसे सोशल मीडिया के जरिए अपन कला के प्रदर्शन करत रहिथे, ओमन ला एक बहुत ओमन बर खुशी के बात हवय। और बहुत सारा झन एमे भाग लेवत हे, एक से एक टिकटॉक बनत हे, तो आप ओमन बनाओ। सर, आप मन जहाँ भी आप मन के कार्यक्रम रहिथे, आप मन जात हो वहाँ, तो आप मन बढ़िया बढ़िया शायरी सुनात हो सर, तो हमरो चैनल में आए हो तो एक बार हमारे लिए और दर्शक मन के लिए एक शायरी हो जाए सर। बहुत बढ़िया। शायरी के बात चलिस हे तो एक बहुत अच्छा लाइन है, जेला मैं हा अपन ऊपर मानता हूँ। चमक यूं ही नहीं आती है खुद्दारी के चेहरे पर, चमक यूं ही नहीं आती है खुद्दारी के चेहरे पर, अना को हमने दो दो वक्त का फाका कराया है। चमक यूं ही नहीं आती है खुद्दारी के चेहरे पर, अना को हमने दो दो वक्त का फाका कराया है। तहजीब ऐसी के जूते भी सीधे किए हैं बड़ों के, तहजीब ऐसी के जूते भी सीधे किए हैं बड़ों के, और अकड़ इतनी कि खुद उठाकर ताज भी नहीं पहना। क्या बात है सर, बहुत बेहतरीन सर। आप मन ला बहुत बहुत शुभकामनाएं सर, आप मन के अवैया फिल्म बर, और हमर चैनल के प्रति आप मन कुछ दो लाइन कहना। बहुत बहुत धन्यवाद। आप मन अतका बढ़िया छत्तीसगढ़ी फिल्म ला प्रमोट करत हव। मैं हा त ये बोलहूँ कि जतना जिम्मेदारी भरे काम छत्तीसगढ़ी संस्कृति ला आगू बढ़ाए के हमर कलाकार मन, हमर निर्माता निर्देशक मन करत हे, वैसने जिम्मेदारी के बूता आप मन अपन कंधा में उठाए हव। आप और आप जैसे जतको दूसर जेन जेन भी सीजी संस्कृति, सीजी फिल्म के प्रमोटर्स चैनल हवय, सब झन बर मैं हा दिल से धन्यवाद देवत हव कि आप मन हो तो सीजी फिल्म के क्रेज बढ़त हवय। त त बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामनाएं। जम्मो दर्शक मन देखते रहो सीजी नरेश ला, और सब्सक्राइब नहीं करे हो तो सब्सक्राइब घलो कर लो। जय जोहार। ठीक, धन्यवाद सर।